छत्तीसगढ़ बसंतपुर के गोरखावली गांव के कांड तुमन सुने हा गाइस, जिहां एक सतनामी परिवार रहत रहिस हे, डीजे वाला रहिस हे, अमीर इंसान रहिस हे, त वहां के दूसर कास्ट के, दूसर जाति के जलनहा आदमी मन, गांव वाला मन, ओमन के घर म जब कोई इंसान नहीं रहिस हे, त घर ला जला दे हे और गाड़ी ल जला दे हे, ट्रैक्टर ला, बाइक ला, टेंट ला, सब चीज ला जला दे हे और घर ला पूरा तहस नहस कर दे हवय। सोना चांदी पैसा जो भी मिले हे लेके भाग गे हे और घर में ओकर बहन मन रहिस हे, ओमन के साथ छेड़छाड़ करे गे हे। त ऐसे म हमन के छत्तीसगढ़ के भीम आर्मी ह जब प्रदर्शन करही, आंदोलन करही, त हमन के छत्तीसगढ़ के सरकार और छत्तीसगढ़ के पुलिस ह का हमन के साथ दिही कि नहीं, तेला मैं देखना चाहत हूँ। काबर कि छत्तीसगढ़ के पुलिस ह जे साइड म ज्यादा पैसा मिलथे, ओ साइड के बात ला आगू रखथे और पीड़ित परिवार के जो बातचीत रहिथे, ओला दबाए के कोशिश करथे। संविधान के अनुच्छेद 15 और 17 म जातिवाद एक दंडनीय अपराध बताए गे हे। त ऐसे म हमन के गोरखावली गांव म सतनामी परिवार के ऊपर जो दुर्घटना करे गे हे, ओ सब ला कस्टडी म लेके ओमन से पूछताछ करे के हमन के छत्तीसगढ़ के पुलिस ह हिम्मत करही कि नहीं, ओला मैं देखना चाहत हूँ। और दूसरा चीज, हमेशा सतनामी समाज ला झुकाए के कोशिश करथे और घर म आग लगाना, बहन बेटी से छेड़छाड़ करना और बिना पूछे सामान ला फेंकना, ये बहुत बड़े अपराध हे। और ए दारी छत्तीसगढ़ के भीम आर्मी बहुत जबरदस्त प्रदर्शन करही, त हो सकी त वीडियो ला शेयर करहा और आंदोलन म हमन के साथ दहा।